दाऊ कल्याण सिंह अग्रवाल छत्तीसगढ़िया रहिसे कि नहीं? बिहार में जाके बोल के देखो, लालू यादव चाय घोटाला, बच्चा बच्चा कहिथे फालतू बात मत कर। आज तक नहीं मिल पाए 47 नाबालिग नोनी मन ला बेचइया। ओमन के बारे म अमित बघेल टिप्पणी करे के काबर जरूरत परिस? नहीं होय, जब सम्माननीय अजीत जोगी जी के मूर्ति ला टोर के फेंक देथे। अउ सिंधी हो या मारवाड़ी हो, जे मन के भावना छत्तीसगढ़िया वाला हे, गर्दन काट दिए जाथे, ओकर हाथ गोड़ ला काट दिए जाथे। छत्तीसगढ़ में राष्ट्रवाद थोपबे, तोर बिहार में बिहारी फर्स्ट। मोर प्रदेश में छत्तीसगढ़ियावाद नहीं करके बिहार में जाके करहूं। पचपेड़ी नाका चौक के नाम बदले के बारी आथे त कोई नहीं आए। गुजरात में चुनाव होथे त गढ़वी गुजरात कथे, महाराष्ट्र में चुनाव होथे त मराठी अस्मिता कथे, उड़ीसा में चुनाव होथे त ओड़िया अस्मिता कथे, एदा बिहार में चुनाव होथे त बिहार में पहला हक बिहारियों का। कि छत्तीसगढ़िया मन डरपोकना होथे। एक दिन बर यदि छत्तीसगढ़ ला महतारी मानत हव। अगर अब तक आपने सीजी बॉक्स चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो कर लीजिए, क्योंकि आप सब्सक्राइब करेंगे, सबसे पहले आपको खबरों की नोटिफिकेशन मिलती रहेगी। और एक जरूरी बात, आपके कमेंट हैं, झुकना मत, डरना मत, पीछे मत हटना, अच्छा कर रहे हो, कुछ सहयोग लगेगा तो बताना। लेकिन सहयोग आप करेंगे कैसे? आप अखबार खरीदते हैं, चार्ज देते हैं, आप टेलीविजन देखते हैं, उसके लिए आप टीवी को रिचार्ज कराते हैं। डिजिटल माध्यम है, खर्चे कम हैं, इसके बावजूद बहुत ज़्यादा हैं। हम चाहते हैं हमारी टीम बढ़े, हम चाहते हैं कि सीजी बॉक्स को और बड़ा किया जाए। उसके लिए ज़रूरी है कि आप सहयोग करें। नीचे जो आप क्यूआर कोड देख रहे हैं, उसमें आप मिनिमम 10 रुपए दे करके सहयोग कर सकते हैं और मैक्सिमम जितनी आपकी श्रद्धा, क्योंकि संसाधन बहुत जुटाने हैं, टीम बड़ी बनानी है। इस तरह से आप छत्तीसगढ़ के मुद्दों को, छत्तीसगढ़ की अपनी खबरों को और छत्तीसगढ़ में निष्पक्ष पत्रकारिता को सहयोग करेंगे, इससे आपको भी खुशी मिलेगी। आप स्क्रीनशॉट कर लीजिए और 10 रुपए मिनिमम सहयोग राशि आप हमें डाल सकते हैं। ये आपकी तरफ से पत्रकारिता को सहयोग माना जाएगा। जोहार। छत्तीसगढ़ म अइसना अइसना समाज जेमन कभू सड़क म नहीं उतरे, तेमन एक संघरा सड़क म उतरे हें। अगर तुमन लगत हे कि ओमन महतारी के अपमान होए तेकर सेतिर उतरे होही, नहीं उतरे हें। ओमन सड़क म उतरे हें कि महतारी के अपमान होए के बाद क्रांति सेना संगठन और जोहार छत्तीसगढ़ पार्टी दूनों झन प्रदर्शन करिन। प्रदर्शन म भावावेश म बहुत अकन शब्द अइसना निकलिस, जेमा ओमन ला लागथे कि ओमन के देवी देवता के अपमान होए हे, तेकर सेती सब सड़क म उतरे हें। अउ बिलासपुर से लेके, अंबिकापुर से लेके रायपुर तक ओमन के प्रदर्शन चलत हे। अलग-अलग थाना म जात हे एफआईआर कराए बर, अउ अंबिकापुर म एफआईआर हो भी गए हे। मोर संग जोहार छत्तीसगढ़ पार्टी के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल जी हवंय। अउ ये सवाल हे कि एकर पहिली कै ठा एफआईआर हे, फेर एक ठा हो गे। ये वसुंधरा समाज बड़ मया करथे मोर से, अउ ओकर ले ज्यादा मया भारतीय जनता पार्टी के सरकार अउ कांग्रेस पार्टी के सरकार करथे। सरलग एमन मोर खिलाफ में एफआईआर करके 6-6 महीना, 97 दिन, 14 दिन, 5 दिन, 7 दिन ऐसे जेल भेजत रहिथे। अउ एमन ये प्रयास में हे कि जैसे आम छत्तीसगढ़िया मन ला एफआईआर करा करके जेल भेज के डरवा देबो, काबर कि इही ट्रेंड रहे हे एकर मन के शुरूच ले कि छत्तीसगढ़िया मन डरपोकना होथे, डेर्रा जथे, डौकी लइका के चेत करथे, दाई ददा के चेत करथे, तेकर सेती एमन ह बार बार, बार बार ये प्रयास करथे, लेकिन एमन हमेशा अपन प्रयास में विफल रहिथे। आज प्रदर्शन जब होत रहिस बिलासपुर म सिंधी समाज के, त ओमन कहत भी रहिन कि एफआईआर हो गया है, ओतका म मन नहीं माढ़त हे, कहत हे गिरफ्तार करो तुरंत अमित बघेल को। तो गिरफ्तार बर तो मोर बर तो तैयार बैठे हे सरकार ह। दूसर बर मिला नहीं, वो तोमर बंधु जेन हे सूदखोर, आज तक नहीं मिल पाए। 47 नाबालिग नोनी मन ला बेचइया जेन मन रहे हे, तेन मन आज तक नहीं गिरफ्तार हो पाए, लेकिन अमित बघेल के गिरफ्तारी होही, एकर ये बात के गारंटी हे। अउ ये बात के भी गारंटी हे कि जेन मन ह सिरतोन में अपराधी हे, तेन मन ला ये मन संरक्षण देथे, अउ जेन निरपराध हे, तेन मन ला जेल डारे के काम करथे। तो एक चीज, सवाल हे कि भाई, ओमन के देवी देवता हे, ओमन के हिसाब से, है ना? अग्रसेन भगवान कथे ओमन, अउ झूलेलाल भगवान कथे, है ना? तो ओमन के बारे म अमित बघेल टिप्पणी करे के काबर जरूरत परिस? भगवान ने तो मंदिर में रथे, भगवान ह अमूमन, भगवान ह चौक चौराहा में धुर्रा फुतकी खात नहीं रहय। त तुंहर भगवान, एक तो तुम अपन आप ल छत्तीसगढ़िया कहिथव, अगर छत्तीसगढ़िया कहिथव तो छत्तीसगढ़ में देवता धामी के कमी हे का? छत्तीसगढ़ में पुरखा मन के कमी हे का? स्वतंत्रता संग्राम सेनानी के कमी हे का? अउ यदि तुम छत्तीसगढ़िया नो हो, वसुंधरा हो, त अपन देवता धामी ल धर के लाने चौक में रखे का जरूरत हे? रखव अपन घर भीतरी में, हमू मन ला बलावा, हमू मन पैलगी करबो, ओमा का दिक्कत हे? लेकिन देवता धामी के नाम से चौक ला अवैध कब्जा करे के काम, राजनीति ला अवैध कब्जा करे के काम, व्यापार उद्योग ला अवैध कब्जा करे के काम, सामाजिक समरसता में गड़बड़ी करे के काम तुमन ला कोन दे हे? कोन ठेका दे हे? एकर मन के भावना तब आहत नहीं होय जब 47 नाबालिग नोनी मन ला बिहार में ले जा करके चकला घर में बेच देथे अउ ओकर अपराधी पकड़े नहीं जाय, तब एकर मन के भावना आहत नहीं होय। एकर मन के भावना तब आहत नहीं होय जब सम्माननीय अजीत जोगी जी के मूर्ति ला टोर के फेंक देथे अउ ओकर अपराधी आज तक नहीं पकड़े जाय। एकर मन के भावना तब आहत नहीं होय जब छत्तीसगढ़ महतारी के गर्दन काट दिए जाथे, ओकर हाथ गोड़ ला काट दिए जाथे, अउ जेन मेर पान खा के थूकथे, जेन मेर पेशाब करथे, तेन मेर फेंक दिए जाथे, तब एकर मन के भावना आहत नहीं होय। ये पोस्टर देखो पहले। हाँ, यही नितिन नबीन, यहाँ के भारतीय जनता पार्टी के प्रभारी हे नितिन नबीन। यहाँ जब ओला पत्रकार, तुम्हरे सही भाई मन पूछिन, पत्रकार मन, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद चल रहा है, उस समय कांग्रेस के सरकार रहिसे, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद चल रहा है, शायद चुनाव के बेरा हे, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद चल रहा है, आप क्या कहेंगे इसमें? हम लोग राष्ट्रवादी लोग हैं, हम लोग क्षेत्रवाद को नहीं मानते। छत्तीसगढ़ में राष्ट्रवाद थोपबे अउ तोर बिहार में बिहारी फर्स्ट, बिहारियों के लिए बिहार पहला हक। तो ये दोगलापन कहाँ से लाथे ये मन? अतका दोगलापन कहाँ से लाथे? कोन सिखोथे ये मन अतका दोगलापन? माने छत्तीसगढ़िया मन के, अच्छा, एक चीज अउ देवेश भाई, एक बात ला अउ समझे के जरूरत हे। जब छत्तीसगढ़िया मन अपन हक के बात करथे, अपन अधिकार के बात करथे, अपन लोकतांत्रिक अउ संवैधानिक अधिकार के बात करथे, क्षेत्रवाद कर रहे हैं, ये संकीर्ण मानसिकता के लोग हैं, अइसे किथे यहाँ। अउ इही प्रदेश में आन डहर ले आकर के बैठे पूज्य सिंधी पंचायत, सिंधी का ए जात हे, मारवाड़ी युवा संगठन, मारवाड़ी का ए जात हे? अगर सिंधी जात हे, मारवाड़ी जात हे, बंगाली जात हे, उड़िया जात हे, त फेर छत्तीसगढ़िया भी जात हे। त तैं आन प्रदेश ले आकर के यहाँ स्थानीयवाद कर सकथच, वो तो राष्ट्रवाद हे। अउ छत्तीसगढ़िया मन जब छत्तीसगढ़ियावाद के बात करथे, तो वो संकीर्ण मानसिकता हे। मोर प्रदेश में छत्तीसगढ़ियावाद नहीं करके बिहार में जाके करंव, पंजाब में जाके करंव, गुजरात में जाके करंव, उड़ीसा में जाके करंव, बिहार में, महाराष्ट्र में जाके करंव, नहीं करन दय। काबर कि उहाँ के मूल निवासी मन ह अपन अधिकार ला समझथे, ओकर पुरखा मन ओमन ला जगाए हे। नहीं, आप मन का मानना है कि जब नितिन नबीन के पोस्टर चलत हे कि बिहार में पहला हक, बिहार के संसाधनों पर पहला हक बिहारियों का है, तो एकर सहमत हस कि नहीं? हाँ, बिल्कुल सहमत हूँ। 100% सहमत हूँ कि बिहार में पहला हक बिहारियों का, लेकिन छत्तीसगढ़ में पहला हक छत्तीसगढ़ियों का, ये बात ल भी बोले के दम ओमा होना चाहिए। लेकिन नहीं बोलय, तब वो राष्ट्रवाद हो जाथे। हमन ला राष्ट्रवाद सिखोही, हमन ला मनखे मनखे एक बरोबर के सिद्धांत देने वाला, एकात्म मानववाद ला हमन ला बताने वाले यदि कोई संत जनम ले हे, तो ये छत्तीसगढ़ महतारी के भुइयां में जनम ले हे। हमर सबके सबले बड़े गुरु, गुरु घासीदास बाबा होय। ए मन हमन ला बताही धरम, वो हमन ला बताहे धरम। यही माटी में हमर स्वतंत्रता संग्राम सेनानी अब कतका झन ला गनाहूं मैं, अनेकों अनेक हे। चाहे पंडित सुंदरलाल शर्मा हो, ठाकुर प्यारेलाल सिंह हो, बैरिस्टर छेदीलाल हो, डॉक्टर खूबचंद बघेल हो, तमाम तमाम, वीर गुंडाधुर हो, वीर नारायण सिंह हो, ए मन हमन ला राष्ट्रवाद सिखोय हे, ए मन सिखोही हमन ला राष्ट्रवाद। जेन मन ह देश के आजादी में छीनी अंगरी के नख ल नइ कटाय, तेन मन राष्ट्रवाद के भाषण देवत हे। अरे, छत्तीसगढ़िया मन ले बड़े राष्ट्रवादी पूरा भारत देश में नहीं है, अउ छत्तीसगढ़िया मन ले बड़े धार्मिक पूरा भारत देश में नहीं है। रात हो, एक ठन अउ चीज हे, दाऊ कल्याण सिंह अग्रवाल छत्तीसगढ़िया रहिसे कि नहीं? एकदम छत्तीसगढ़िया रहिसे। अउ अपन करम में, अपन धरम में, अपन जीवन में, अपन रहन में, अपन सहन में पूरा छत्तीसगढ़ महतारी ला आत्मसात करके रखे रहिसे। अउ तभे तो दाऊ कल्याण सिंह ह डीके अस्पताल के निर्माण करिस अपन खुद के भुइयां में। अतेक जाड़ एग्रीकल्चर कॉलेज खुलिस। तो ओकर परिवार के आदमी करता बहस करत रहे छत्तीसगढ़ियावाद में टीवी में। नहीं, ओकर परिवार के आदमी से बहस नहीं करत रहे। मोला तकलीफ होवत रहिसे कि यार, मतलब, ये मोर भाई हे, मोर संगवारी हे, हमन एक संग खेले हन। अब देखो, माने एकर मन के, माने वो मन के दूर संगठन है ना। जनता पार्टी के चरित्र ला देखो, जब मोर से भिड़ाना रहिथे ना, अरे लानतीच ना कोनो बस सुंदरा ला, तब जवाब देते हैं टेलीविजन में, लेकिन मोरे भाई मोर सन में भिड़ाही। ये चरित्र है एकर मन के। अनुराग से कोई मोला तकलीफ नहीं, अनुराग मोर भाई है, अउ हमर पुरखा है, दाऊ कल्याण सिंह है। लेकिन दाऊ कल्याण सिंह के करे बुता ला क्रेडिट ले बर ये मारवाड़ी मन लेवत हे। एकाध ठन मारवाड़ी पुरखा मन के नाम बता दो, जेन छत्तीसगढ़ बर काड़ी टारे होही। बता दो। तो जतेक पुरखा मन हे, सुंदरलाल शर्मा के नाती भारतीय जनता पार्टी म, दाऊ कल्याण सिंह के नाती भारतीय जनता पार्टी म, तो जतका हमर पुरखा हे, जेमन छत्तीसगढ़ियावाद के अलख जगाए रहिन हे, तोला छोड़ के, तोर पुरखा मन छत्तीसगढ़ियावाद के अलख जगाए रहिन हे, तैं वो चलत हस, तोला छोड़ के बाकी सब झन कोनो न कोनो पार्टी म हवय। अब मही हा समझ ले बबा के बाना ल उठाए हंव। मोर बबा मन, मोर परिवार में आठ झन स्वतंत्रता संग्राम सेनानी अउ एक झन सेना म शहीद हे। अउ मैं ए पाय के नहीं कहत हंव कि माला मुंदरी पहिनना हे मोला। मोर बबा मन जेन, अउ मोर बबा सिर्फ डॉक्टर खूबचंद बघेल नो हे, मोर बबा तो दाऊ कल्याण सिंह हरे, मोर बबा तो वीर नारायण सिंह हरे, मोर बबा तो गुंडाधुर हरे, मोर बबा तो गुरु घासीदास बाबा हरे, मोर बबा सबो हरे। ओकर मन के करे बुता ला कोनो ला तो धरे ले, ओकर बाना ला तो उठाए लगही। अउ ये बात, ओकर मन के नाती भारतीय जनता पार्टी में हे, तो वो बेचारा मन करही का? ओकर मन तिर तो ऑप्शन ही नहीं रहिस हे, तो जाही कहाँ? अब मैं काली अनुराग ल केहे हंव, देख भाई रे, जब तक मजबूरी तब तक ठीक हे, अउ तोला बढ़न नहीं दे भारतीय जनता पार्टी हे। अउ ये दाऊ बनिया मन के नाम से, दाऊ अग्रवाल मन के नाम से तोला भेजे हे, इही प्रश्न ला मोर कति ले तोर भारतीय जनता पार्टी से पूछबे, कतका झन दाऊ अग्रवाल मन ला विधानसभा में विधायक बना के भेजे हव? अउ के घाव भेजे? 15 साल के सरकार में एक ठन दाऊ अग्रवाल ला बता दे, रमन सिंह के शासन काल में या एक आध झन मंत्री बना दे रहितिस, जानतेन कि हाँ भाई, दाऊ अग्रवाल मन के, छत्तीसगढ़िया अग्रवाल मन के चलती रहिस, तेकर सेती बना के भेजे हे। बनिहारी कराए के काम करत हे, महूँ बनिहारी करे हंव, हाँ, महूँ रहे हंव भारतीय जनता पार्टी में, महूँ जतका बूता में सीखे हंव, हाँ, संगठन कैसे बनाना है, कैसे जीना है, कैसे छत्तीसगढ़ के लोगन मन के हक के लड़ाई लड़ने में उहाँ सीखे हंव। लेकिन जब मैं केहे हंव कि अब छत्तीसगढ़ राज बन गे, पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड़, उत्कल, बंगल अब करव बंद, चैतू, बैसाखू, समारू, बुधारू, ढेला, फेंकन, कचरा, अब एमन ला प्रतिनिधित्व के अवसर दव, काबर कि छत्तीसगढ़ राज ओकरे मन बर बने। उही दिन मैं पार्टी विरोधी होय हंव। अउ मोर दू घाव निष्कासन करे भारतीय जनता पार्टी हे, मैं नहीं गेंव। बाद में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के निर्माण होइस, सरलग छत्तीसगढ़ियावाद बर बूता करत, खून में हे तेन कहाँ जाही? अउ अतके ईमानदारी से मैं भारतीय जनता पार्टी में भी काम करे हंव, ऐसे नहीं, कभू भी गद्दारी नहीं करे हंव भारतीय जनता पार्टी में। छत्तीसगढ़िया मन में संस्कारे में नहीं हे गद्दारी करना हे, अउ जेन मन गद्दारी करे तेकर मन के स्थिति परिस्थिति सब ला तुमन जानत हो, बहुत ज्यादा बताए चेताए के जरूरत नहीं हे। ठीक है, ये बने तुमन कार्यक्रम 31 तारीख के तेकर बारे में कुछ कहना चाहते हो, बता दे। मैं सबो छत्तीसगढ़िया समाज के भैया मन ला, बहिनी मन ला, जतका युवा संगठन, छात्र संगठन, जतका ऑटो संगठन, छोटे-छोटे फुटकर व्यापारी संगठन, चाहा दुकान, पान ठेला, ऑटो संगठन, कुली संगठन, जतका भी संगठन के, धार्मिक संगठन, राजनीतिक संगठन अउ राजनीतिक संगठन में भारतीय जनता पार्टी के छत्तीसगढ़िया बहिनी भाई मन ला, कांग्रेस पार्टी के छत्तीसगढ़िया बहिनी भाई मन ला, सब ला हाथ जोड़ करके पैलगी करत हंव कि आवव, छत्तीसगढ़ महतारी के अपमान के रोष में छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ले एक दिन बर महाबंद कराओ, ताकि वो जेन हुड़क्का बेंदरा आवत दिल्ली से, तेनो ल पता चल जाए कि छत्तीसगढ़िया मन स्वाभिमानी होथन, छत्तीसगढ़िया मन के अधिकार ला अब नंगाए के कोशिश करही त नहीं नंगावन दन। ये बात के अगर संदेश देना है, सूचना देना है दिल्ली दरबार तक, तो एक दिन बर, एक दिन बर बंद कर दूहू तो कोनो मर नहीं जाओ, कोनो मोटा नहीं जाओ। तो मोर आग्रह, मोर निवेदन है। मैं सिंधी समाज के मोर भाई बहिनी मन ला कहना चाहत हूँ, मारवाड़ी समाज के मोर भाई बहिनी मन ला कहना चाहत हूँ, जतका भी संगठन है, व्यापारिक संगठन है, सबसे आग्रह निवेदन करत हूँ। छत्तीसगढ़िया वाणिज्य उद्योग महासंघ के मोर पदाधिकारी भाई बहिनी मन ला कहना चाहत हूँ, चैम्बर ऑफ कॉमर्स के जतका पदाधिकारी बहिनी भाई मन ला मैं कहना चाहत हूँ, एक दिन बर यदि छत्तीसगढ़ ला महतारी मानत हव, छत्तीसगढ़ के कोरा में कमावत हव, खात हव, ते एक दिन बर छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ला महाबंद 31 तारीख के करे में सहयोग प्रदान करव। अउ इही एक दिन के सहयोग हमर मन बर ऊर्जा के काम दिही, अमृत के काम दिही, छत्तीसगढ़िया मन ला ओकर मन के संवैधानिक अधिकार, मान सम्मान सब मिलही। मैं बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हौं। अभी ले आवव, 31 तारीख के सग भाई बन करके किंजरबो अउ सब झन मिल करके छत्तीसगढ़ महतारी के अपमान के विरोध में रायपुर महाबंद करेबो, ये मोर निवेदन है। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। मोर संग लेते हैं अपन बुता काम निपटा भैया। मोर संग छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष डॉक्टर अजय यादव भी हैं। आज अलग-अलग जगह में प्रदर्शन होए हे। अमित बघेल छुटभैया नेता हैं और अपनी राजनीति चमकाने के लिए हमारे समाज को बुरा भला कह रहे हैं, ये कहना है सिंधी समाज के। अच्छा बात है, अगर ऐसे लगत हे मन ला छुटभैया नेता है, ठीक है। अमित बघेल आज सिर्फ नाम नहीं है, आज ब्रांड बन गए, है ना। छत्तीसगढ़िया मन के दिल में राज करत हे। हो सकत हे एक आध 2%, 3% नापसंद हर जगह होथे, पसंद नापसंद, वो कोई मायने नहीं रखे। लेकिन जेन लगन से, जेन मेहनत से बुता करत हे, बिना कोई गलती किए भी जेल जावत हे, है ना। अभी भी ये मन एफआईआर करे हे, अच्छा है, ठीक है, जेल जाही, कोई दिक्कत नहीं। हमन ला जेल से बहुत ज़्यादा फर्क नहीं पड़े। काबर, हमन जैसे घर में रहिथन, वैसना जेल में रहिथन। थोड़ा सा लगथे, डौकी लइका मन से दूर रहिथन, दाई ददा मन से दूर रहिथन, तो लगथे, वो एक अलग बात है, लेकिन उतना सह लेथन। तो छत्तीसगढ़िया मन ला जेल से डरवाना अब बंद कराओ। जेन बात वो बोले, पीरा म रिहिस, देवेश भाई, मैं बताना चाहता हूँ, महूँ डॉक्टर हूँ, और डॉक्टर जब काकरो घाव ला साफ करत रहिथे, लइका के, जवान के, या कोई छोटे मोटे ऑपरेशन करे रहिथे, वो जगह ला सुन्न नहीं करे रहय। और वैसने अगर करत रहिथे, तो डॉक्टर ला तको दाई महतारी गाली बक देथे। बकथे। साला डॉक्टर ऐसे चालू हो जाथे, है ना? तो ऐसे वो समय जब बोले हे, तब वो समय कितना पीरा रहे होही अमित बघेल के अंदर में, कितना पीरा रहे होही। मोर बहिनी मन रोवत हे, भाई मन रोवत हे, जाना माना ओकर, मतलब, अलहन घर में हो गए, और वाकई में घर में होए रहिसे। छत्तीसगढ़ महतारी कोन हे? तोर दाई छत्तीसगढ़ महतारी, मोर दाई छत्तीसगढ़ महतारी, वही तो छत्तीसगढ़ महतारी। जब मोर छत्तीसगढ़ महतारी के पीरा ला बर्दाश्त नहीं कर सकेन, हमन तो देवता ल तक गाली बकथन। छत्तीसगढ़ी परंपरा म देवता ल तक गाली बकथन। बस्तर म आदिवासी मन पहले भगवान ला कथे कि, जे मन नहीं जानते, मन ला बता देता हूँ भैया। भगवान ला कथे कि भगवान बने बने ए दरी पानी गिरवाबे, बढ़िया फसल होना चाहिए। नहीं होए तो भगवान के दरबार लगाथे, ओला ऐसे गड्ढा कांटा उंटा करके कांटा खूंटी में ओला बोजे के काम करथे, सजा देथे। अरे हमन अपन देवता धामी ला चमका के बोलथन, देख देवता, देख पुरखा देव, मोर काम बनना चाही, और नहीं बनही ठीक नहीं होही। अउ काम बिगड़ जाथे ना, तो अंड बंड गाली बकथे, हमर बइगा मन बकथे। ये परंपरा है हमर मन के। हमन बखानथन कि हमर काम नहीं बने हे। वो दिन वो पीरा में रहिस, वो दर्द में रहिस। यही बात ला अगर ओमन समझ जतिस, आतिस, वही चौक में आतिस, पाँच झन, सात झन, कैसे अमित भाई ये गलत करत हच यार, नहीं बोलना चाहिए। एकर दुख में हमू तोर साथ में हन, चल हमू मन जेल जाबोन तोर साथ में। देखातिस ना, हमन तो सहिष्णुता कई बार देखावत हन। ए मन यहाँ आगे राखेन बढ़िया, ए मन ला हमन जब आइस ना हमर दुआरी में, तब बोलिस, "मोर कना रहे बर जगह नहीं है, आज रात रुकन दो।" "हाँ, हाँ, आना, ये परछी म सुत जाओ।" "नहीं, परछी म कार सुतबे गा, अंदर कुलिया मा ये बिस्तर लगाए हों, भात बासी खा ले भाई, अउ सूत।" ऐसे छत्तीसगढ़िया मन ए मन ला पना दे, सुता हे, लेकिन आज ये मन हमर रंधनी खोली में जाके हमरे पेट में लात मारे काम करत हे, तब पीरा होथे। आप आते हो हमर साथ में, छत्तीसगढ़ महतारी के शोक ला व्यक्त करते हो, आपो बोलते हो, "मुख्यमंत्री जी, आपके राज में ये जो घटना घटे, ये निंदनीय है।" जब आप इतना बोलते हो, तो हमू ला अच्छा लगथे। हमू बोलतेन कि हमर भाई है, लेकिन नहीं, ये बात नहीं है। जब पचपेड़ी नाका चौक के नाम बदले के बारी आथे, तो कोई नहीं आए। निमगा छत्तीसगढ़िया लइका मन आवत हे। कोई तो आतिस सिंधी, पंजाबी, मारवाड़ी, गुजराती, बंगाली, अउ वो बोलतिस, "नहीं, नहीं, ये छत्तीसगढ़ के पुरखा के धराए नाम है, एला कैसे बदल देबे?" अउ जातिस हमर साथ में जोन में, जातिस हमर साथ में महापौर कना, हमू ला अच्छा लगतिस। तब हमू मन ओतना ओला सम्मान। बस गा, एक ठन सवाल बहुत मजबूती से तोर से पूछत हों भैया मैं, तैं क्रांति सेना म हस, तेकर सेतिर। ओमन आतिन, तैं अगोरत हस। का सिंधी हो या मारवाड़ी हो, जे मन के भावना छत्तीसगढ़िया वाला हे, ओमन बर तुमन अपन संगठन में जगह बनाए हे कि भाई ये वाला संगठन, एहू मन शामिल रही करके? आए तो, पहली बात आए तो। अरे भाई, मैं तो तोला पहली बताया, तोर जो प्रश्न कमजोर है, मैं तो पहली बताया, ओमन जब मोर घर आइस, परछी म जगह मांगिस त मैं घर के बिस्तर ला देंव। वो तो आसरा देहे वाला काम है ना। अभी वही संगठन के रूप में। भाई, वही चीज देखो, हमर पुरखा 15 साल कैसे रमन सिंह राज कर दिस, वोट काकर रहिस? वोट तो मोर रहिस ना, राज रमन सिंह करिस, तीन बार चुन के भेजेंव। ओकर बाद आज भी बृजमोहन अग्रवाल कैसे बने, राजेश मूणत कैसे बने। आज ये युवा मन जाग गए हे, समझे लग गए कि यार हमन एला देथन अउ ये हमरे पेट ला काटत हे, मोरे लइका मन ला रोजगार नहीं मिलत हे, मोरे लइका के पांचवी अउ आठवीं के बोर्ड परीक्षा ला खत्म करे, तब मैं काय करहूँ? जे नहीं समझत हे मोर छत्तीसगढ़िया भाई मन ला, ओमन ला समझावत हूँ। देखो जी, अब समझ जाओ, तो तुम्हर मन बर एक ठिन राजनीतिक दल खड़े कर दे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, एला वोट दव, नहीं तो जैसे ये मन तुम्हर शोषण करे हे अभी तक, आने वाला समय में भी तुम्हर शोषण होही अउ तुम एक दिन खत्म हो जाहू। जेन दिन मोर ऋण खत्म हो जाही ना, तेन दिन मैं खत्म। तो ऋण अभी बचे हे, ओला बचा लव। ये हमन छत्तीसगढ़िया मन से आह्वान करत हन। अउ आए तो। अच्छा, क्रांति सेना के मेंबर, हाँ। जेला तुमन परदेसिया कथा, परिभाषा देथा, दू चिन्हारी वाला, ओमन चाहे तो बन सकत हे? 1000% बन सकत हे, 1000% बन सकत हे, बशर्ते मोर कल अभी डिबेट जेन होइस कल, तेमे अभी अमित बघेल बोलिस ना, छत्तीसगढ़िया दाऊ, छत्तीसगढ़िया दाऊ तीज तिहार में जाके देखबे, ओमन ठेठरी बनाथे, खुरमी बनाथे, अइरसा बनाथे, है ना? अब मारवाड़ी दाऊ घर जाके, मारवाड़ी अग्रवाल घर जाके देखबे, ओकर घर में बनथे ठेठरी खुरमी। मतलब खान पान हमर एक असन हे। ओमन चीला खाथे, दाऊ अग्रवाल मन बोरे बासी खाथे, खाथे कि नहीं खाए, है ना? अउ हमू बोरे बासी खाथन। जैसे मोर घर के देवता दिखथे, वैसने दाऊ घर के देवता दिखथे। लोगन किथे, "अरे, यहाँ के जो मूल निवासी हैं, वो आदिवासी हैं।" मैं कहत हूँ, गलत। जैसे आदिवासी के देवता के सूरत हे, वैसने मोरो देवता के सूरत हे। तेली के घर के देवता के सूरत, मोर घर के देवता के सूरत, कुर्मी के घर के देवता के सूरत, मोर घर के कुल देवता के सूरत, बाम्हन घर के कुल देवता के सूरत, वैसने मोर घर के कुल देवता के सूरत, बनिया दाऊ अग्रवाल, ओकर घर के कुल देवता के सूरत, वैसने मोर घर के कुल देवता के सूरत। लेकिन जाके देखबे, मारवाड़ी घर के कुल देवता के सूरत नहीं मिलय। एकर कारण का हे? एकर कारण ये हे कि हमन यहाँ के मूल निवासी हन। अब तुम बताओ, नहीं, यहाँ के आदिवासी, अरे आदिवासी तो, आदिवासी के मतलब आप समझे हो? आदिकाल से रहत हे। आदिकाल से रहत हे, तेन आदिवासी, है ना? तुमन आन प्रदेश ले आए हो, आदिकाल से नहीं हो, हम ये भुइयां में आदिकाल से हन। तेकर पाए के हमू मन उही संस्कृति ल जियत हन, जेन संस्कृति ला यहाँ के आदिवासी समाज जियत हे। वो मन जंगल में जियत हे, हमन मैदानी क्षेत्र में वही सवाल है कि नितिन नबीन छत्तीसगढ़ में आथे त राष्ट्रवाद के बात करथे, क्षेत्रीयता से राष्ट्रवाद को खतरा ऐसे मानथे, भारतीय जनता पार्टी के ओवरऑल मानना है। लेकिन जब गुजरात में चुनाव होथे त गढ़वी गुजरात कथे, महाराष्ट्र में चुनाव होथे त मराठी अस्मिता कथे, उड़ीसा में चुनाव होथे त ओड़िया अस्मिता कथे, इधर बिहार में चुनाव होथे त बिहार में पहला हक बिहारियों का अउ डोमिसाइल नीति लागू करेंगे कहाथे। छत्तीसगढ़ के संदर्भ में का कहना है? जो बात अभी अमित बघेल जी किहिस कि नितिन नबीन जी चुनाव के दरमियान नहीं, जब जीत गे, ओकर पार्टी के मुख्यमंत्री बन गे, तब वो प्रभारी बन के आए रहिस इहाँ, है ना? सह प्रभारी रहिस हे। हाँ, वो आए रहिस हे, तब ओकर से ये प्रश्न, वो चुनाव के पहली बोल के दिखातिस, या अभी भी आपके चैनल के माध्यम से मैं दावा करत हूँ, चुनाव के पहली नितिन नबीन आ जाए अउ ये बात ला बोल के दिखा दे, अगर दम हे त, अपन दाई का औलाद हे, माई के लाल हे, तब मैं चैलेंज करत हूँ। वो मन कब बोलही? जब सांप ह निकल जाही तब लौठी ल पीटथे, है ना? तोर प्रदेश बर तोर नियम दूसरा है। वहाँ जाके मैं टिकट नहीं, मैं, हमर छाया दीदी है, वो हा गे रिहिस चुनाव में, बताइस कि भैया, वहाँ तो गैर गुजराती मन ला, गुजरात गे रिहिस, गैर गुजराती मन ला पर्ची नहीं दे, फार्म भरे के पर्ची नहीं दे। अब बता, ये स्थिति है। बिहार में आप जाके देख के करके तो देखो, पंच नहीं बन सका हो आप, तो बहुत दूर के बात है विधायक। बहुत दूर के बात हे आपके सांसद, बहुत दूर के बात हे वार्ड मेंबर, वहाँ आप एक पंच नहीं बन सकव। तब फिर ये दोहरा नीति हमर साथ काबर? ओकर मुख्य कारण ये हे कि छत्तीसगढ़िया मन सीधा हे, सरल हे। आज भी जब हम छत्तीसगढ़िया के हित के बात करथन, ओकर पक्ष के बात करथन, तो 10 झन में से दो झन हमरे विरोध करथे। फालतू बात करथस यार, पूरा भारत देश एक हे, भारत देश एक हे, मैं कब मना करत हूँ? लेकिन भारत देश एक हे, ये पूरा भारत देश में भाई बंटवारा मिले। बिहारी मन ला बिहार मिले, गुजराती मन ला गुजरात मिले, मराठी मन ला महाराष्ट्र मिले, उड़िया मन ला उड़ीसा मिले, वैसने छत्तीसगढ़िया मन ला छत्तीसगढ़ मिले। अरे बंटवारा, देवता के बंटवारा हे। खाटू श्याम, वही कृष्ण भगवान ला खाटू श्याम किथे राजस्थान में, महाराष्ट्र में गोविंदा किथे, बिहार में बांके बिहारी किथे, है ना? साउथ में चल दो, कन्नन किथे आपके कर्नाटक में, ओकर बाद उडुपी कृष्ण किथे आंध्र प्रदेश में, है ना? आंध्र प्रदेश में वो किथे, गोविंदा। नहीं, नहीं, गोपाला। नहीं, नहीं, वेणुगोपाल, है ना? वेणुगोपाल किथे। स्वामी कथे। अच्छा, उड़ीसा में जगन्नाथ का हे, ओकरे तो हे ना। वैसने मोर छत्तीसगढ़ में घला किथे, छत्तीसगढ़ में कृष्ण के अलगे नाम हे। काय नाम हे? आठे कन्हैया। हमन आठे कन्हैया किथन, लेकिन अपन संस्कृति ला हमन भुला गेन, अपन देवता धामी ल भुला गेन, अपन पुरखा ल भुला गेन। हमन ला अपन पुरखा के अभिमान नहीं हे। हमन ला पढ़ाए नहीं गिस, हमन ला हमर इतिहास नहीं बताए गिस, नहीं तो हमरो पुरखा एक से एक बढ़ के पुरखा हे। डॉक्टर खूबचंद बघेल, शहीद वीर नारायण सिंह, गुंडाधुर, अउ अरे अभी के ताराचंद साहू जेन काम ला करके गे हे, वो छोटे मोटे काम हे। हमर चंदूलाल चंद्राकर, सुंदरलाल शर्मा, राजिम तेलिन दाई, कोन हे? हमर मिनी माता, हमर गुरु बाबा बालक दास, हमर गुरु बाबा घासीदास, कोन हे? हमरे तो पुरखा हे। अउ ये पुरखा मन पैदा होवत जथे, ऐसे नहीं हे। हमन सरहेज के रख नहीं सकत हन, ये हमर मन के कमी हे। हमर अभी अजीत जोगी जी, हमर पुरखा हे, वो काय रिहिस हे, अपन आप में बहुत महान हस्ती रिहिस हे। हमन ला नहीं मालूम, ओकर बारे में गलत जानकारी देथे। अरे अजीत जोगी वो ऐसे फंस गिस त राजनीति में चल दिस। बिहार में जाके बोल के देखो, लालू यादव चारा घोटाला, बच्चा बच्चा किथे, फालतू बात मत कर। लालू यादव चारा घोटाला नहीं करे। चारा घोटाला तो 88 से, 85 से चलत आत रहिस हे, वो टाइम मिश्र रहिस हे, ये बात ला किथे। तो वो मन जानत हे कि मोर पुरखा, मोर हितवा कोन हे, मोर मितवा कोन हे। छत्तीसगढ़िया मन ला समझे ल पड़ही, तुम्हर हितवा कोन हे, तुम्हर मितवा कोन हे। हमन सरवाइव करत हन, बहुत गंदा स्थिति में सरवाइव करत हन, हमरो पास पैसा बिल्कुल नहीं, जेब एकदम खाली हे, लेकिन फिर भी छत्तीसगढ़िया मन के लड़ाई ला गिरत, पड़त, हपटत, लड़त हन। लोगन के घर में अगर लइका फैक्ट्री में खतम हो जाथे, ओकर घर में जाके एक कप चाय नहीं पियन, अउ ओला पूरा के पूरा पैसा ओकर हाथ में धरा के आथन। एक भी परिवार अगर आके कहि दे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना पैसा देवाए, ओकर एवज में मैं ओमन ला 10,000, 5,000, 1,000 या चाह भी पियाए हों, त एक भी आप ला ऐसे उदाहरण नहीं मिले। ये ईमानदारी से काम करत हन, ओकर बाद भी लोगन लांछन लगाथे। ये बात आपके चैनल के माध्यम से छत्तीसगढ़िया मन ला समझे ल पड़ही। हमर मन के अब उमर 50 साल हो गे, युवा मन ला खड़े करत हन। अगर हमन मर जबोन अउ युवा मन में हताशा हे, तो फिर से ये क्रांति पैदा करना बहुत तकलीफ होही। 10 साल के लगातार के संघर्ष हे, कई बार जेल जावत हन। अब भी देवारी तिहार के पहली जेल से छूट के आए हूँ, देवेश भाई। तो काकर बर गे रहे हूँ मैं? अपन बर जेल गे रहे हूँ। आज तक एक ठिन चांटी नहीं मारे हूँ मैं। ये आखिरी सवाल भैया कि जोन 31 तारीख के कार्यक्रम होइया हे, जी। रायपुर बंद के आह्वान तुमन करे हा, वो आह्वान में सबले बड़े रोल तो ओइच मन के रथे, जेमन ए समय नाराज चलत तुंहर संगठन से, ओमन बंद में सहयोग करही? मत करन दो सहयोग, अगर सहयोग नहीं करही त हमन ला समझ में आ जाही कि ये मन सिर्फ बोले के छत्तीसगढ़िया हे, है ना। अउ ये दिखना भी चाहिए छत्तीसगढ़िया मन ला, जेन मन ओकर मन के पैरवी करथे कि नहीं, नहीं, पूरा भारत देश तो ठीक तो हे, भारत देश तो हे, लेकिन भारत देश में भी तोर अगर पीरा होगे, तोर मलहम लगाए बर कोई खड़े हे, ये बात तो समझ में आना चाहिए, है ना। लेकिन मैं आप ला बता देना चाहत हूँ, छत्तीसगढ़िया वाणिज्य एवं उद्योग महासंघ के रायपुर शहर में 800 रजिस्टर्ड संख्या है, ओकर मन के सदस्य संख्या है। वो मन मोर कना मोबाइल में है, निकाल के दिखा दूँ। वो मन हमन ला अपन समर्थन पत्र। सहमति दे दे, समर्थन पत्र दे दे। मोर मार्बल लाइन के जतना भी ऑटो चालक संघ है, मोर कना ओकरो मन के आगे है। अच्छा। हाँ। माने बड़े के दुकान खुला भी रही, लेकिन सामान नहीं पहुँचे। सामाने नहीं पहुँचे, ते कैसे करबे? ओकर बाद हमर भाई मन जेन मन बूता करथे, वो मन किथे, "भैया, 31 तारीख के हम छुट्टी घूमे ल जाथन।" तब खोल लेते हैं दुकान, बेचबे कैसे? माल ला कौन निकाले? हाँ, तो ये तो है ना। भारी रणनीति बनाए है तुमन का। अच्छा, वाह, बहुत सारा चीज है। अब मैं तोर कैमरा के आगू में नहीं बोला हूँ, रणनीति तो आगे दिखी, हमन ला धर के जेल में डाल दी, वो एक अलग बात। वो तो पहले दिन बोले ही तुमन ला राते कन, हाँ, पुलिस की स्टाइल रहता है। छत्तीसगढ़ सर्व समाज के आगे हमर पास में। अच्छा। दुरुग से छत्तीसगढ़ सर्व समाज के मेघनाथ जी है, वो हमन ला वो समर्थन पत्र दे दे कि हम पूरा समर्थन, वो हमन आबोन का है। ऐसे नहीं कि वो दूर से समर्थन दे दिस। कै बजे कहाँ ले निकले के विचार है? अगर प्लान होगे होही तो बता देवा तेमा। दर्शक मन जेमन चाहत हैं, जेमन तोर पार्टियों में नहीं है, संगठनों में नहीं है, लेकिन छत्तीसगढ़िया ओकर मन में पीरा अगर आना चाहत है। सबले पहली तो बिहनिया 4 बजे हम मंडी जाबोन, सब्जी मंडी, बिहनिया 4 बजे। भिनसरे। एकदम भिनसरे। जाके ओला बंद कराबोन, ताकि जेन छोटे छोटे व्यापारी है, ओमन उहाँ ले सामान मत खरीद के, सामान खरीदी फिर बंद के चक्कर में कहीं ओमन नुकसान झन हो जाए। नुकसान मत। हालांकि हमन जेन खोल ली ओकर हमन बंद कर ऐसे नहीं करन, लेकिन एक डर दहशत भाई बंद ओतना में लइका मन, लोगन डर जथे। तो हमन सबले पहली 4 बजे जाके ओला बंद करबोन। ओला बंद रखी, हमर 200-300 सेनानी मन वहाँ बंद खड़े हो जाई। बंद मतलब बंद, है ना। अउ ओकर बाद हम सब्जी मंडी जेन ये है, वहाँ बलाए, ओकरो मन के समर्थन मिल गए भाई साहब। हाँ। वहाँ के भाई बोले कि मैं सब झन ला आज चेता दूँ, आप अपन पोंगा, बंद वाला पोंगा ला कल सवेरे 6 बजे भेजहू, मतलब 30 तारीख के बिहनिया 6 बजे पोंगा ल भेजना है। ओकर से का होथे, एक पुख्ता हो जाथे कि हाँ, वाकई में बंद कराए बर कोई बाजार बंद रही करके। बंद रही करके। तब वो बोले कि 6 बजे बोली लगना चालू होथे भाई, उतना टाइम आप रैली ले कै बजे निकालिहा शहर में? शहर में रैली हुई, दुकान खुले के बेरा में 9-10 बजे के आसपास। कौन जगह निकलही? अभी वो तय नहीं होए हे, हाँ। रणनीति कल बनही, हालांकि नक्शा बन गए, चूंकि कोर ग्रुप बैठबोन, चर्चा करबोन, कति कति जाना है, कति कति लाना है, कैसे तो कोई मोबाइल नंबर जारी कर सके, व्हाट्सएप आदमी जानकारी ले सके? अभी तक तो फिलहाल नहीं करें, जो होन करना होही कल करबो। ठीक है, तो तुमन देखा का बातचीत होए, कैसे होए, सीजी बॉक्स तुमन लगातार देखत रहा। तुमन ला हमर समाचार कैसे लागथे, तेला कमेंट बॉक्स में जरूर बताहा, और ये वीडियो कहाँ ले देखत हा, तेला जरूर बताहा। जोहार।